पाक डिजिटल मीडिया तरफ़ां हाणे जेको आहे दिलचस्प ऐं हैरत अंगेज़ ख़बरुनि जो सिलसिलो पण शुरू कयो वियो आहे, जंहिं तहत ॾे तोड़े परॾे जी हैरत में विझंदड़ ख़बरुनि खे असां सहेड़े तव्हां लाइ पेश कंदा रहंदासीं। हींअर असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त दुनिया में हिकु अहिड़ो मुल्क बि आहे जिते 96 सालनि खां सम्झो त हिकु सदीअ खां वठी को ॿार पैदा नाहे थियो। हिकु तरफ़ भारत दुनिया जो सभिनी खां वॾी आबादी वारो मुल्क बणिजी वियो आहे, त उते ई पाकिस्तान में बि आबादी शरह तेज़ी सां वधी रही आहे। पर छा तव्हांखे ख़बर आहे त हिन ज़मीन ते हिकु अहिड़ो बि मुल्क आहे जिते 96 सालनि खां को बि ॿार पैदा नाहे थियो। इहो ई न, पर इन मुल्क में का बि अस्पताल न आहे। यकीनन अव्हां सोचे रहिया हूंदो त 21वीं सदी में दुनिया जो कहिड़ो मुल्क अस्पताल खां सवाइ हली सघे थो। इहो मुल्क आहे वेटिकन सिटी, जंहिंखे दुनिया जो सभिनी खां नंढो मुल्क मञियो वेंदो आहे। इन मुल्क में का बि अस्पताल न आहे ऐं 96 सालनि खां उते हिकु ॿार बि पैदा न थी सघियो आहे। इन सवाल जो जवाबु मुल्क जी मज़हबी अहमियत सां ॿधल आहे। हिन मुल्क जी जोड़जक 11 फरवरी 1929 ते कई वई। वेटिकन सिटी कैथोलिक चर्च जो रूहानी ऐं इंतज़ामी हेडक्वार्टर आहे, जिते समूरा मज़हबी अॻुवान ख़ासि तौर ते पादरी रहंदा आहिनि। अस्पताल जे लाइ केतिरनि ई दरख़्वास्तुनि बावजूदि वेटिकन सिटी में अॼु ताईं का बि अस्पताल न ठही सघी आहे। जेके माण्हू बीमार या औरतूं ॻोरारियूं थींदियूं आहिनि त इन्हनि खे थोरो परे रोम जे अस्पताल में उमाणियो वेंदो आहे। वेटिकन सिटी सिर्फ़ 118 एकड़ ते ॿधल मुल्क आहे। हिन मुल्क में डिलीवरी जे लाइ अस्पताल न हुजण सबबि तक़रीबन हिकु सदीअ खां को बि ॿार पैदा न थियो आहे। वेटिकन सिटी, जंहिंजी आबादी सिर्फ़ 899 खां 800 माण्हू ते ॿधल आहे, ऐं इन में घणो तादाद पादरी ऐं मज़हबी अॻुवान शामिल आहिनि। दिलचस्प ॻाल्हि इहा त वेटिकन सिटी दुनिया जी सभिनी खां नंढी रेलवे स्टेशन जो बि घर आहे, जेको पोपेंस 11 जे दौर में ठाहियो वियो, जंहिंमें 300 मीटर डिघा ॿ ट्रैक सिर्फ़ कार्गो ट्रांसपोर्ट जे लाइ इस्तेमाल कया वेंदा आहिनि। वेटिकन सिटी खां अलावा हिकु ॿी नायाब जॻह जिते हलंदड़ सालनि में का बि पैदाइश नाहे थी, पनकरिंग बीट आहे। बरतानवी समुंड पार इलाइक़ो आहे, जंहिंजी आबादी सिर्फ़ 50 माण्हुनि ते ॿुधाई वञे थी। त असां पंहिंजे नाज़रीन खे हिकु भेरो ॿीहर इहो ॿुधाईंदा हलूं त दिलचस्प हैरत में विझंदड़ ख़बरुनि खे असां सहेड़े तव्हां लाइ पेश कंदा रहंदासीं। हींअर असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त दुनिया में हिकु अहिड़ो मुल्क बि आहे जिते 96 सालनि खां सम्झो त हिकु सदीअ खां वठी को ॿार पैदा नाहे थियो। हिकु तरफ़ भारत दुनिया जो सभिनी खां वॾी आबादी वारो मुल्क बणिजी वियो आहे, त उते ई पाकिस्तान में बि आबादी शरह तेज़ी सां वधी रही आहे। पर छा तव्हांखे ख़बर आहे त हिन ज़मीन ते हिकु अहिड़ो बि मुल्क आहे जिते 96 सालनि खां को बि ॿार पैदा नाहे थियो। इहो ई न, पर इन मुल्क में का बि अस्पताल न आहे। यकीनन अव्हां सोचे रहिया हूंदो त 21वीं सदी में दुनिया जो कहिड़ो मुल्क अस्पताल खां सवाइ हली सघे थो। इहो मुल्क आहे वेटिकन सिटी, जंहिंखे दुनिया जो सभिनी खां नंढो मुल्क मञियो वेंदो आहे। इन मुल्क में का बि अस्पताल न आहे ऐं 96 सालनि खां उते हिकु ॿार बि पैदा न थी सघियो आहे। इन सवाल जो जवाबु मुल्क जी मज़हबी अहमियत सां ॿधल आहे। हिन मुल्क जी जोड़जक 11 फरवरी 1929 ते कई वई। वेटिकन सिटी कैथोलिक चर्च जो रूहानी ऐं इंतज़ामी हेडक्वार्टर आहे, जिते समूरा मज़हबी अॻुवान ख़ासि तौर ते पादरी रहंदा आहिनि। अस्पताल जे लाइ केतिरनि ई दरख़्वास्तुनि बावजूदि वेटिकन सिटी में अॼु ताईं का बि अस्पताल न ठही सघी आहे। जेके माण्हू बीमार या औरतूं ॻोरारियूं थींदियूं आहिनि त इन्हनि खे थोरो परे रोम जे अस्पताल में उमाणियो वेंदो आहे। वेटिकन सिटी सिर्फ़ 118 एकड़ ते ॿधल मुल्क आहे। हिन मुल्क में डिलीवरी जे लाइ अस्पताल न हुजण सबबि तक़रीबन हिकु सदीअ खां को बि ॿार पैदा न थियो आहे। वेटिकन सिटी, जंहिंजी आबादी सिर्फ़ 899 खां 800 माण्हू ते ॿधल आहे, ऐं इन में घणो तादाद पादरी ऐं मज़हबी अॻुवान शामिल आहिनि। दिलचस्प ॻाल्हि इहा त वेटिकन सिटी दुनिया जी सभिनी खां नंढी रेलवे स्टेशन जो बि घर आहे, जेको पोपेंस 11 जे दौर में ठाहियो वियो, जंहिंमें 300 मीटर डिघा ॿ ट्रैक सिर्फ़ कार्गो ट्रांसपोर्ट जे लाइ इस्तेमाल कया वेंदा आहिनि। वेटिकन सिटी खां अलावा हिकु ॿी नायाब जॻह जिते हलंदड़ सालनि में का बि पैदाइश नाहे थी, पनकरिंग बीट आहे। बरतानवी समुंड पार इलाइक़ो आहे, जंहिंजी आबादी सिर्फ़ 50 माण्हुनि ते ॿुधाई वञे थी।